डाके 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 एटी बसिकी डाके डाके पपी पपी डाके ए डाके डाके आसला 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 डाके तू डाके हे देख पपी देख के पपी पपी डाके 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 शो शो पपी शो शो हाथ मारबुनु तो कान घोषाला ए ता कान घोषा ना कामुड़ दब कामुड़बुनि मना कली डाके पपी कुत्ता लगे बस तो गोड़ कामुड़ आइला आइला पपी डाके पपी देख